चुनाव में सब नहीं मिले रहिस गा? मिल जाथे। मिले रहिस हे? सब ला दे दे हे। सिरा गे कहिदे। नहीं। हाँ। अंग्रेजी वाला कि देसी वाला ते? नहीं, ये दे, मसाला वाला। अच्छा। मसाला वाला। डेली वाला कि कभू कभू वाला? नहीं, नहीं। वो, ये देसी मेजॉरिटी में कभी कभार मिल गे। मारो ऐसे डेली वाला नहीं, हफ्ता 15 दिन में एक दो बार हो जाता है, ऐसे बात नहीं। हाँ, दवाई टाइप के। दवाई टाइप के डेली वाला। ठीक, ठीक। कब होइस चुनाव तोहर गाँव में? कल। कल होइस हे? तो पार्टी मनाहा कि नहीं कल? पार्टी काला मनाबे गा? ऐसे? हाँ। पार्टी नहीं दे त का जीते थे ना? हाँ, हाँ। अच्छा, तभे तो आए हो तुमन। हाँ। संगवारी, संगवारी है नहीं? तब काय करबे ता? हाँ, चल ठीक है। हाँ, नहीं दे तो मांगन घलोक नहीं। हाँ, हाँ, ठीक, ठीक है, हाँ। काबर? ते खुश रह। हाँ, अपन पैसा से मारबो। अपन पैसा से मार लेंगे। चलो, ठीक है। तो चुनाव ना होइस त मिले नहीं रहिस का, का एती आ हो? अरे, मिले रहिस, सब रहे के का भैया? सिरा गे का? सिरा गे। अच्छा, पूरा डिग्गी में भर के ले गे। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो। चुनावी माहौल जाने बर मैं पहुंच चुके हूं अभनपुर के शराब भट्टी में और यहाँ लोगन मन से बातचीत करबो, का कहाथे, एला आप मन हा सुनहू, देखहू हमर ये वीडियो के माध्यम से। तो मैं आप मन ला एक बार पूरा माहौल दिखा देना चाहत हूँ। माहौल देख सकत हो आप मन हा, कितना भीड़ भाड़ है और शराब प्रेमी मन ह यहाँ पहुँचे हुए हैं, खरीदत हे, पियत हे, अपन अपन में मगन हे सब ह। तो चुनावी माहौल जानथन और अभी जो पंचायत चुनाव चलत हे, ओखर बारे में का कहना है, का माहौल है, जानथन। भैया, सबले पहली तो अपन नाम बताहू, कहाँ के हरव? नाम अशोक है। मैं अभनपुर के रहने वाला हूँ। जी, तो अभी आप मन ह कहाँ ले आत हो जी? अभी तो वो मैं एक्चुअल में घर से आत हूँ मैं, अभी धंधा पूरा चालू होए है। का धंधा करथो? लड्डा पापड़ी काम है मोर। तो चुनावी माहौल के बारे में का कहना चाहू? चुनावी माहौल देखो, बहुत दोनों में बीजेपी और कांग्रेस, दोनों बहुत टक्कर रहिस हमर यहाँ अभनपुर में। अभनपुर के अगर बात करथन तो। अच्छा, तो एती अभी धंधा करके आत हो, तेहू डाहन यहाँ रुके हो? हो गे? नहीं, नहीं, आप ही मतलब देख के रुके रहो, काबर आपका सब्सक्राइबर हरों आपके। अच्छा। तो मैं चलो मुलाकात कर लेता हूँ भैया से, बहुत दिन हो गए करके। तो यही है रे, चुनाव की बात करबे तो चुनाव तो बहुत, दोनों में बहुत टक्कर रहिस, बीजेपी और कांग्रेस से लेकर। हाँ, हाँ। दोनों में। तो भैया, का नाम है तोर? अशोक नाम है मोर। तो बढ़िया चलत धंधा पानी? हाँ, बहुत अच्छा चलत धंधा मोर। अच्छा, तो बीच बीच में यहाँ रुक जाथस? नहीं, नहीं, चले नहीं मोर तो। अच्छा। लेकिन का है, सब चखना दुकान में देना पड़थे। हाँ, ये तो एखर बिना तो पूरा नहीं होएगा। हाँ, हाँ, नहीं हो, बिल्कुल नहीं हो, सही है। यही तो जरूरी है। हाँ, बहुत जरूरी है। चलो, ठीक है। और हमन बातचीत करबो और बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में पूरा आखिरी तक। भाई, ये भैया एक झन हबे, तेन मुचुर मुचुर मुस्कात। का नाम है भैया? तुलाराम टंडन। कौन गांव के हरस? छोटे उरला। छोटे उरला के? हाँ। तो कैसे है माहौल? माहौल अच्छा है। हाँ। हाँ। तो ले डरेस का? ले डरे हन हमन। कैसे त अभी, कैसे सस्ता है कि महंगा हो गे? वही के रेट हवे, 110 रुपया। ऐसे का? हाँ। 110 हो गे है? हाँ। तो कदे वाला ले हस ते? मसाला। मसाला। रोज मारथस कि कभू कभू? नहीं, रोज कहाँ मारबे? हाँ? लिवर खराब हो जाई। ऐसे? हाँ। अकेला हस कि संगवारी मन के संग में? अकेला हूँ अभी। ऐसे? हाँ। अकेला घलोक मार लेथस? हाँ। नीट मारथस कि पानी? वही पानी के साथ मारथन भैया। ऐसे? हाँ। चलो, ठीक है भैया। ठीक है। धन्यवाद, आप मन गोठ बात करे हो। भैया एक झन अउ दिखाई देथे, इखरो सन थोड़ा बातचीत कर लेथन। और का कहना है, सुनथन। जय जोहार गा। नहीं, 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 मोर नहीं। नहीं गोठियाऊँ कहिथे भाई। चलो ठीक है, अपन बने रहो और एक आध झन मिलही तिखर मन सन बातचीत करबो, जेन मन गोठियाही तेखर से, जोन मन गोठियाना नहीं चाहिए ओखर से जबरदस्ती नहीं गोठियान भाई। ए तरफ देसी अंग्रेजी दोनों हबे। और एदे मन जो है बाबा मन ह डिग्गी में डालत हे और बातचीत करथन, का कहाथे, का गोठियाथे तेला। राम राम गा। जय राम के होगा। जय राम भैया। कौन गांव के हरस? नायक बांधा। हाँ? नायक बांधा। ऐसे? हाँ। तो चुनाव हो गे तुंहर डहन? हाँ, हो गे। ऐसे? कैसे रहिस माहौल त? सब बढ़िया रहिस हे। बढ़िया रहिस हे? शांतिपूर्वक चले, हाँ। हाँ, कौन जीतिस त गा? एमे लोकमणि जीते हे। अउ सरपंच में हमर साहू भाई जीते हे। हाँ। अच्छा। हाँ। अच्छा, तो चुनाव ना होइस त मिले नहीं रहिस का गा, एती आ हो? मिले रहिस, सब रहे के का भैया? सिरा गे का? सिरा गे। अच्छा, पूरा डिग्गी में भर के ले गे। कैसे है अभी? बने मिलत कि नहीं? मिलत हे। माल ठीक है नहीं कहात गा? ठीक है। कि कुछ मिलावट खराबी? नहीं है, अभी माल ठीक है। ठीक है ना, अभी के माल है? हाँ। हाँ, वही चीज कहात हों, बने मिलत कि नहीं मिलत हे? पहली खराबी रहिस हे। पहली खराबी रहिस हे, अब बने हो गे ना? हाँ। चल ठीक है। हाँ। का नाम है तोर बाबा? घसिया राम। हाँ, चल ठीक है बाबा। तोर का नाम है बाबा? बृजलाल। कौन गांव के हरस? नायक बांधा। कब होइस चुनाव तोहर गांव में? कल। कल होइस हे? तो पार्टी मनाहा कि नहीं कल? पार्टी काला मनाबे गा? ऐसे? हाँ। पार्टी नहीं दे त का जीते थे? हाँ। अच्छा, तभे तो आए हो तुमन। हाँ। संगवारी, संगवारी है। तब नहीं? काय करबे त? हाँ, चल ठीक है। हाँ, नहीं दे त मांगन घलोक नहीं। हाँ, हाँ, ठीक, ठीक है, हाँ। काबर? तैं खुश रह। हाँ, अपन पैसा से मारबो। अपन पैसा से मार लेंगे। चलो, ठीक है। ठीक, ठीक। और हमन हा बातचीत करथन। नहीं बोलो गा? अरे, जानथो लेकिन नहीं बोलो कहाथे। चल, ठीक है। जय जोहार भाई, जय जोहार भाई। जानथे लेकिन नहीं बोलो गा। जय जोहार तो बोल दे त गा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कि नहीं होय तुम्हारे गाँव में? हो गए, हो गए। हो गए? हो गए। कौन जीतिस भाई? हमर में वही, का नाम है, बरगद छाप वाला रहिस भैया। तो कैसे रहिस माहौल चुनाव के? तगड़ा रहिस हे। तगड़ा रहिस हे? फुल। झगड़ा थोड़े होय का? झगड़ा नहीं होय, तगड़ा रहिस हे, हाँ। चलो ठीक है भैया, का बोलना चाहू? हमर अभनपुर में 10 साल पीछे कर दिस हे मन भाजपा वाला मन ह। ते हमन ला सब झन हमन निपटा देन बार। हमर वार्ड से बलविंदर भैया पंजा छाप में सबसे ज्यादा वोट से जीतिस हे, वार्ड नंबर 8 से। बलविंदर गांधी जिंदाबाद। अच्छा, चल ठीक, ठीक, हाँ। ठीक है भैया, हाँ। कहाँ के हरो जी? गोंदी। गोंदी के? तो तुम्हारे गांव चुनाव होगे कि नहीं? होगे। होगे? होगे। कौन जीतिस गा? हमारे गांव में सरपंच में दादू जीते हैं और जनपद में चंडी के आदमी जीते हैं। अच्छा। कैसे रहिस माहौल ए बार के चुनाव? माहौल के चुनाव अच्छा रहिस। अच्छा, तगड़ा रहिस हे? तगड़ा, तगड़ा रहिस हे। अच्छा। तो कैसे आज वो रहन ले मिले नहीं है का? नहीं, तब बोला, अब खड़े अभी, तो वो मन सब बस्ती घुमावत हे, हमन कहते चल जाते हैं। जी, जी। पंच, हाँ, पंच भी आए हैं। अभी पूर्व जो होने वाला है, तो चल घूम के आ जाते हैं। बने मिलत कि नहीं अभी? मिलत है, मिलत है। कि कुछ खराबी है? नहीं, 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 नहीं। का है अभी रेट? 110। 110? तो अंग्रेजी वाला कि देसी वाला ते? नहीं, ये दे, मसाला वाला। अच्छा। मसाला वाला। डेली वाला कि कभू कभू वाला? नहीं, नहीं। वो, ये देसी मेजॉरिटी में कभी कभार मिल गए, मारो ऐसे डेली वालों ने हफ्ता 15 दिन में एक दो बार हो जाता है, ऐसे बात नहीं। हाँ, दवाई टाइप के। दवाई टाइप के डेली वाला। ठीक, ठीक है भैया। ले, ले जाओ भैया, डेली नहीं मत। अरे नहीं। हाँ, ठीक है, ठीक है। तो माहौल बने हुए है मदिरा दुकान में और बातचीत करत हन हमन ह, लोगन मन सन अपन अपन विचार रखत हे और शाम के समय में थोड़ा भीड़ हो जाथे धीरे धीरे। तहूँ कुछ गोठियाबे भाई? जय राम का। तुम्हार गांव होगे चुनाव? होगे भैया। कौन मारिस बाजी जी? टंडन। टंडन? हाँ। ऐसे कैसे रहिस चुनाव के माहौल ए बार? बढ़िया रहिस हे। बढ़िया रहिस हे? हाँ। ये साल वो दारू वारू नहीं चले ज्यादा। हाँ। कम चले हे? कम चले, बहुत कम। सेती एती दिखत हो। हाँ। ज्यादा दारू नहीं बांटे हमारे गांव में। हाँ, हाँ। हाँ। तेकर सेती अपन पैसा के मारा था। भैया, अचानक वाला रहा ना हमारा, अब का करबे? ठीक, ठीक भाई, लो, लो। लेट हो कि अभी लेहू जी? हो गए लेट। लेट है ना, ले। हाँ। चल, ठीक है। भाई, टीका ईका लगा होगा? हाँ। जीत गए लगा थे? हाँ, जीत गए। अच्छा, ओती देख में कन। हाँ। कौन से पार्टी से रहे होता? कांग्रेस। तो कौन बनी सरपंच? हमर गांव सुंदर के से धनेश्वर मन्नू टंडन। हाँ। अच्छा, कल एंजॉय करे हो? हाँ। आ जाऊ? आ जाऊ। डेली चलथे कि कभू कभू का? नहीं, कभी कभी। अभी का है, माहौल है थोड़ा सा ये है, तेकर नाम से। हाँ। अच्छा, तो कैसे रहिस चुनाव के माहौल ए बार? चुनाव के माहौल अच्छा रहिस हे, बढ़िया शांति से निभा, हाँ। हाँ, हाँ। के झन प्रत्याशी रहिस हे? हमर दो प्रत्याशी। अच्छा। हाँ। कतेक वोट से जीते हे त? वो ह बहुत जो 1200 वोट से जीते। ऐसे? हाँ। भारी मतों से जीते हे का? बहुत मतों से, हाँ। अच्छा। काबर हम लोग बहुत समर्थन किया है। बहुत प्रचार प्रसार करे और रात दिन एक कर डाले। हाँ, बहुत। है नहीं का? हाँ। सर, हाँ, ठीक है सर, हाँ, हाँ, हाँ। फुल एक सहयोग करेन हमर भाई के, नविया को चुनना है, हाँ। ऐसे ही के। ऐसे ना? हाँ, हमर मन्नू टंडन जी मन के मेहनत रंग ला है, रंग मतलब। ला है, हाँ, सर, हाँ। अभी भी पर शादी न शुदा कुछ नहीं हुआ है, कुंवारा है। अच्छा। हाँ, जवान लड़का है, हमर युवा प्रत्याशी है, हमर भाई मन्नू टंडन जी। जीत गए। हाँ, जीत गए। ठीक, ठीक। बहुत, बहुत भारी मतों से वो विजयी हुआ है। ठीक, ठीक भैया। हाँ। तो और हमन ह बातचीत करबो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। और एक आध झन बाबा मन सन बातचीत करथन, का कहाथे। राम राम बाबा। राम राम गा, कौन राम राम। गोतियाडी। कुछ नहीं करूँगा, डरा मत भैया। नहीं, नहीं डर रहा हूँ। नहीं, मत डरा, ऐसे नहीं, का है, बोलना। चुनाव ना होगे का तुम्हारे गाँव में? हाँ। अच्छा, कौन जीतिस गा? मुकेश। कौन गाँव के हरस? गोतियाडी। कब होइस था चुनाव? काली। काली? हाँ। तो कैसे रहिस चुनाव माहौल ए बार गाँव में? ठीक रहिस हे। ठीक रहिस हे? हाँ। दू झन खड़े रहिस हे, हाँ। एक झन हार गे। हाँ, एक झन तो हारे लगही, चाहे कोई जीती, हाँ, हाँ। हारना निश्चित है, है नहीं? हाँ, हाँ। का नाम लिखथस तें? मोर नाम देव सिंह है भाई। देव सिंह है? हाँ। अच्छा, तो चुनाव में सब नहीं मिले रहिस गा? मिल जाते हैं। मिले रहिस हे? सब ला दे दे। सिरा गे कि दे? है नहीं? हाँ। चल ठीक है, का वाला रहते हैं, देसी अंग्रेजी? का? हाँ? अच्छा, चल ले ठीक है, तो मारबे अभी कि घर जाके? हाँ। यही मेरन? हाँ, मारत जाबो न तो। हाँ, जा, जा भैया, तोर संगवारी अगोरत हे। अरे सर, मेरा नाम लोक नायक जोशी है। हाँ, हाँ। और मैं आपका वीडियो देखते रहता हूँ। जी, जी। है ना, आप सिंगर का भी क्या बोलते हैं, इंटरव्यू लेते हो, हाँ, हाँ। आप कॉमेडियन का भी लेते हो। जी, जी। मेरे को बहुत अच्छा लगता है आपका। जी, धन्यवाद। आपका वीडियो बहुत अच्छा लगता है।